वेलकम बैक टू जागो दुनिया। मैं हूं फारूक हसन, मेरे साथ मौजूद हैं सुंदर सर, हमारे साथ मौजूद हैं शमाइला राना, फॉर्मर MP हैं, पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज से इनका ताल्लुक। अच्छा शमाइला, चलें, लेट्स से केस कोर्ट में गया, आप अब बाइज्जत बरी हो गई हैं। वॉज इट कंटेस्टेड? केस की पूरी प्रोसीडिंग्स हुई, उनकी तरफ से भी आए, मुद्दई भी आए, आपका पूरा कंटेस्ट हुआ, आपने प्रूव किया? ठीक है, हमने अपने सबूत क्योंकि एक कुछ लोग थे वो कह रहे थे कि शायद आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट हो गई है, इस वजह से ये थोड़ी सी कंफ्यूजन है। मैं बताऊं कि नॉन कंपाउंडेबल जो होता है ना, उसमें सुलह की गुंजाइश नहीं होती। ठीक है, उसमें डायरेक्ट जो होती है वो स्टेट मुद्दई होती है। ठीक है, तो इसमें तो उनकी कोई मुआफी या बनती नहीं थी। अच्छा, वो सुलह नामा और राजी नामा जिसे कहते हैं वो तो पॉसिबल नहीं, तैयार ही नहीं थे उस पे। वो तो नहीं, वो तैयार नहीं थे, पॉसिबल नहीं था। ये जो था ये नॉन कंपाउंडेबल। तो उन्होंने पूरा कंटेस्ट किया और आप केस जीत गई। उन्होंने भी पूरा किया, मैंने भी किया। तो आपने हरजाने का दावा किया कि आपकी इतनी अना को, इज्जत को, आपकी सीट चली गई, इतना मसला हुआ आपके लिए, आपने किया कोई हरजाने का दावा? नहीं, मैंने हरजाने का दावा तो नहीं किया, लेकिन मैं समझती हूँ कि जब एक असेंबली में मैं गई और मैंने ख़वातीन की एम्पावरमेंट के लिए काम किया और करती हूँ और कर रही हूँ, और ख़वातीन के हकूक़ के लिए मैंने आवाज़ बुलंद की, और मैं समझती हूँ कि जिन्होंने किया वो भी खातून है। अगर मर्द होता तो मैं कोई बात करती। तो आपने माफ कर दिया। एक खातून के लिए मैं मतलब एक खातून के लिए तो मैं कह रही हूँ कि इसको हकूक मिलने चाहिए, और दूसरी तरफ एक खातून के ऊपर मैं इस तरह करूँ। अच्छा, मेरा ज़मीर और मेरी वालदा का लेकिन बड़ी बहुत बड़ी बात है कि मतलब एक खातून आपके ऊपर इतना बड़ा एलिगेशन लगा रही है, आप रिप्रेजेंटेटिव है और आपके पास इतना सॉफ्ट कॉर्नर है उनके लिए कि आप उनको कोई हरजाना भी नहीं दावा कर रही हैं। अच्छी बात है, ये बहुत बड़ी बात है। और देखिए, मैं बेगुनाह थी। मैंने मीडिया पे भी कहा था कि मैं बेगुनाह हूँ, और मैं इंशाल्लाह ताला ये प्रूव होगा, क्योंकि मेरा ईमान जो है बहुत पुख्ता है, और वही हुआ कि अल्लाह ताला ने मुझे उसमें से उस मुसीबत और सुरखरू किया। अच्छा, फ्यूचर में क्या इरादा है? देखिए, फ्यूचर में मैं आवाम की खिदमत करना चाहती हूँ। जो एलिगेशन था मुझ पे प्रूव नहीं हुआ। यहाँ पर तो पाकिस्तान की मईशत को नुकसान पहुँचाने वाले, पाकिस्तान की रकम को लूटने वाले जो लोग हैं वो अगेन एंड अगेन आ गए हुए हैं, और कुछ लोग भाग गए हुए हैं। तो मेरे पे तो ऐसा कोई वो एलिगेशन नहीं था। पॉलिटिक्स में ही रहना पसंद करेंगे एंड यू डोंट वांट कि आप कोई और काम करें? देखिए, दिल बर्दाश्ता तो मैं इंसान हूँ, मेरे अंदर भी एक दिल है। जो मेरे साथ हुआ वो कोई इतना हौसला अफजा नहीं था। मेरी सारी चीज़ों के ऊपर, वो मेरे पॉलिटिकल कैरियर के लिए, फ्यूचर में मेरे जो था, और आपने मैं फिर भी माफ कर दिया उनको जिन्होंने हाँ जी, उसको डैमेज करने की कोशिश की गई। अगर देखूं तो मेरा दिल खून के आंसू रोता है। मैं एक इंसान हूँ, लेकिन मजबूत असाब की मालिक हूँ। मेरा ख्याल है कि मैं दिल बर्दाश्ता हुई नहीं, मैं आवाम की खिदमत करना चाहती हूँ। मुझे एक सवाल अभी मेरे ज़हन में आया, मुझे ये बताएं, आपने कहा कि जब गवर्नर राज लगा तो आपको करोड़ों रुपए की ऑफर हुई और आपका वो ऑडियो टेप भी है, तो ये जो केस हुआ, आपने कहा जी इसमें भी कोई सियासी जमात इन्वॉल्व है जो PML नवाज को डैमेज करना चाहती है, क्या अब ये कोई लिंकेज है आपस में? क्या ये वही जमात हो सकती है जिन्होंने कहा कि भाई इन्होंने करोड़ों रुपए नहीं लिए तो नाराज हो गए और फिर उन्होंने आपको मतलब फ्रेम करने के लिए? मैं आंखों से देखे को सच मानती हूँ। अच्छा। और कानों से सुनने को मैं जो है वो सच मानती हूँ। मैंने कभी किसी की बात पे बिलीव नहीं किया, और मुझे नहीं पता, खुदा ताला की जात जो है वो बेहतर जानती है कि उसमें कोई ना कोई तो ना, जब इतना बड़ा सानिया या वाकया होता है ना किसी की जिंदगी में, तो बंदा एक मिनट के लिए सोचता है और कहता है कि अच्छा मैंने क्या गलती की, मैं तहकीक करके क्या कर लूंगी। नहीं, आप आइंदा के लिए अवॉइड करेंगे ना। कंसीडरिंग शमाइला, यू आर इन पॉलिटिक्स, आपका एक इमेज है, करोड़ों लोग आपको दे लुक अप टू यू, एंड देखिए, जो भी बंदा अगर इन्वॉल्व है, इनफरादी तौर पे तो इंसान किसी के लिए कुछ कर सकता है, लेकिन जब बहुत से लोग इकट्ठे हो जाएं और सारा चीज़ें हैं, मुझे बस यही लगता है कि जितने भी हमारे स्कैंडल्स वगैरह आए हैं, कोई दूसरी अरकान असम्बली को फरिश्ते नहीं हैं, पीपल्स पार्टी के लोग फरिश्ते नहीं हैं, PMLQ के लोग फरिश्ते नहीं हैं, नून लीग के स्कैंडल्स नहीं। लेकिन अगर इस तरह आप क्या हम ही लोग सारे काम बुरे कर रहे हैं? स्कैंडल जो है शमाइला वो प्रूव हो रहे हैं। मैं ये नहीं कह रहा कि फरिश्ते आप सही कह रही होंगी, बिल्कुल कोई भी फरिश्ता नहीं है, लेकिन कहने की बात यह है कि अगर ऐसी बात होती तो PML का, पीपल्स पार्टी, सारी जमातों के मैं किसी को स्पेयर नहीं कर रहा, प्रूव तो करें ना। इनके तो, आपके तो प्रूव हो रहे हैं केसेस, मतलब सामने हार्ड एंड फास्ट। अब जैसे आपका जो केस था, जब ये हुआ और जब आपको रिजाइन आपको करना पड़ा, उसकी वो आ गई, वीडियो फुटेज आ गई,
ساری فیکچوئل بات آ گئی اس پہ آ گئی سائن کرتے ہوئے میڈیا میں. تو مطلب کہنے کا مقصد یہ ہے کہ فیکٹس کو تو کوئی نہیں جھٹلا سکتا نا. آپ نے خود کہا کہ آپ کہیں اور سنی ہوئی بات پہ بلیو کرتے ہیں. وہ دیکھیں کہ اس کے اوپر جو وہ جس جگہ کی وہ فوٹیج دکھا رہے ہیں, اگر مجھے پتا ہوتا کہ ہم نے اس کے اوپر ایشو پہ بات کرنی ہے تو میں آپ کو وہ لا کے دکھاتی کہ وہ تو کسی اور شاپ پہ استعمال شدہ ہیں. ہاؤ اٹ کین پاسبل, میں کوئی انسان ہوں, میں جن تو نہیں ہوں کہ میں ایک وقت میں ایک شاپ پہ بیٹھی ہوں لیکن کارڈ جو ہے وہ دوسری جگہ پہ استعمال ہو رہا ہے. اچھا, ٹائمنگز ہر چیز اس کے اوپر ہے. لیکن جب کارڈ استعمال ہوا ہے تو سائن تو آپ کر رہی ہیں نا وہاں پہ کہ نہیں؟ نہیں, میں نے سائن نہیں کی. دیکھیں بیٹھی ہوئی میں ایک جیولری شاپ پہ ہوں, لیکن جو کارڈ استعمال ہوا ہے وہ کسی فرنیچر شاپ پہ ہوا ہے. اچھا, کوئی مین سٹور پہ ہوا ہے اور سائن آپ کے نہیں. اور کس نے کیا وہ کارڈ استعمال؟ نہیں, دیکھیں بات سنیں, کارڈ استعمال کس نے کیا؟ آئی ڈونٹ نو, یہ مجھے نہیں پتا کہ کس نے کیا. لیکن میں نے جو اپنے وہ وہاں سے رسید وغیرہ نکلوائی تھی, چونکہ میں بیٹھی تو بیجاکس پہ تھی, میں ایک جیولری شاپ پہ تھی, لیکن جب کارڈ استعمال ہوا, آپ کو پتا ہے سلپس وغیرہ ہر چیز سامنے آ جاتی ہے, تو اس میں وہ لکھا ہوا تھا کہ کوئی فرنیچر کی شاپ ہے, کوئی پتہ نہیں وہاں کی کوئی مین سٹور ہے, کوئی ادھر 2-3 اور شاپس کے اوپر تھا, وہ ایک دکان کے اوپر ایک شاپ پہ استعمال نہیں تھا. اینی ویز باٹم لائن از کہ اب آپ فیوچر میں پالیٹکس میں رہیں گی, آپ کی پارٹی لیڈر سے ملاقات ہوگی تو آپ دوبارہ سے سیٹ کے لیے کریں گی؟ جی بالکل, جو مین ایشو تھا وہ تو اب ختم ہو چکا ہے, اور اس کو عدالت نے, ہم لوگ اب سپریم پار جو ہے اور پراپرلی کنٹیسٹ ہوا کیس, اس کے بعد جو ہے آپ کے حق میں فیصلہ ہوا. بالکل میرے حق میں ہوا, اور میں سمجھتی ہوں کہ جس میجر ایلیگیشن کے اوپر میں نے احتجاجی ریزائن کیا تھا وہ اب ختم ہو چکا ہے. تو میرا خیال ہے مجھے اپنی اسی پوزیشن میں بحال ہو جانا چاہیے, اور ہر بندے کو اس کو اب ایکسیپٹ کرنا چاہیے, اور پارٹی لیڈر کو اس کا نوٹس لینا چاہیے. بالکل. شمائلہ بہت بہت شکریہ, تھینک یو ویری مچ. ابھی بھی خیر اس بات پہ تو ہم کوئی 3 گھنٹے کا پروگرام کر سکتے ہیں, بٹ اینی ویز تھینک یو ویری مچ فار کمنگ ہیئر اینڈ کلیئرنگ آؤٹ اے لاٹ آف تھنگس. بہت سی باتیں ابھی بھی رہ گئیں, لیکن بہت سی باتیں ہم نے کلیئر بھی کی. ہماری دعائیں آپ کے ساتھ ہیں, اینڈ وی ہوپ فار دا بیسٹ. میں آپ کا اور دنیا جو نیوز کا چینل کا والوں کا شکریہ ادا کرتی ہوں کہ انہوں نے مجھے بلایا اور میرے جو خیالات ہیں ان کو عوام تک پہنچایا. تھینک یو جی, تھینک یو سو مچ. اینڈ ناظرین, ہم نے اب آپ سے لینی ہے اجازت, لیکن اس سے پہلے سوال کا جواب جو ہے نا وہ میں آپ کو بتا دوں, یہی سوال ہم کل کیری فارورڈ کریں گے کیونکہ آنسرز بہت زیادہ آ رہے ہیں اور ہمیں قرآن اندازی بھی کرنی تھی. سوال یہ تھا کہ پاکستان کرکٹ ٹیم کے جو 30 کھلاڑی اناؤنس ہوئے ہیں اس میں کتنے سابق کپتان جو کرکٹ ٹیم کو لیڈ کر چکے ہیں پاکستان کی وہ شامل ہیں. آپ نے نام بتانے اور نمبر بتانے, جیسے 4 ہیں تو 4 کے نام بھی بتانے. اور ہم نے آپ کو موقع اس لیے دے دیا, ہم نے کہا کہ اگر آپ کو نہیں پتا تو جلدی سے فون کر کے جو ہے ہنٹس لے لیں. انشاءاللہ کل ملاقات ہوگی. اپنا بہت سارا خیال رکھیے گا. خدا حافظ. بائے.